presented by Akela Music Birpur. JK Yada Films. Music by Amber Recording Studio, Delhi. DJ Vikas Matyar Kada Sitamarhi शादी चली जइबो ससुरा होई गेले शादी चली जइबो ससुरा सैया के साथे बोलोरो से जाय छी ता छोड़ के चले गे रनिया सुनर पठेबो माला तोरो से जाय छी ता छोड़ के चले गे रनिया सुनर पठेबो माला तोरो से सुनर पठेबो तोरो से हे गे सुनर पठेबो माला तोरो से जाय छी ता छोड़ के चले गे रनिया सुनर पठेबो माला तोरो से जाय छी ता छोड़ के चले गे रनिया सुनर पठेबो माला तोरो से JK Yada Films. आगे तोरा खातिर हम की ना कलियो आगे निकाल गेलियै घरों से जाय छी ता छोड़ के जोने गे रनिया सुनर पठेबो माला तोरो से जाय छी ता छोड़ के जोने गे रनिया सुनर पठेबो माला तोरो से DJ Vikas Matyar Kada Sitamarhi अरे होई गेले उनो सर के भे गेले शादी चल जे भी ससुरा जोगे हरम जाती अरे होई गेले उनो सर के भे गेले शादी चल जे भी ससुरा जोगे हरम जाती अरे बाबूजी हमर कर देले कैसा दे रहबो ना हमयबो डोरो से जाय छी ता छोड़ के जोने गे रनिया सुनर पठेबो माला तोरो से जाय छी ता छोड़ के जोने गे रनिया सुनर पठेबो माला तोरो से सुनर पठेबो तोरो से हे गे सुनर पठेबो माला तोरो से जाय छी ता छोड़ के जोने गे रनिया सुनर पठेबो माला तोरो से जाय छी ता छोड़ के जोने गे रनिया सुनर पठेबो माला तोरो से DJ JK Yada Films. Matyar Kada Sitamarhi अरे सुनहेरे छोड़ा करे न बदमाशी जियो दीवाना लगाइले बमासी सुनहेरे छोड़ा करे न बदमाशी आगे जियो दीवाना लगाइले बमासी सुन रे मजनुआ देखी के तोहर हालत अरे भिजो छया जरा लोरो से जाय छी ता छोड़ के जोने गे रनिया सुनर पठेबो माला तोरो से जाय छी ता छोड़ के जोने गे रनिया सुनर पठेबो माला तोरो से सुनर पठेबो तोरो से हे गे सुनर पठेबो माला तोरो से जाय छी ता छोड़ के जोने गे रनिया सुनर पठेबो माला तोरो से जाय छी ता छोड़ के जोने गे रनिया सुनर पठेबो माला तोरो से मोबाइल नंबर 62 079 36 157।